नवा गांव म नवा बेरा म आप मन के स्वागत हे संगवारी हो हमर यूट्यूब चैनल रवि ध्रुव सीजी म। संगवारी हो, आप मन हमर प्रत्येक वीडियो ला भरपूर मया दुलार देवत हव, गांव गंवई के वीडियो ला, तेखर बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अउ आप मन के भरपूर मया दुलार ले हमर चैनल मोनेटाइज घलो होगे। संगवारी हो, आज यही कड़ी म आज मैं आप मन ला हमर बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के दगौरी स्टेशन मेर के अमेरी गांव के दर्शन करावत हव। त संगवारी हो, मोर संग सुग्घर बने रहव। ए घर कतका सुग्घर दिखत हे संगवारी हो, आप मन देख सकत हव, बढ़िया लिपाए पोताए, बढ़िया खुंटियाए घर, एक नंबर के दिखत हे। पाँव परत हँव बड़े माँ। खुशी राम जी रा, खुशी रा। का नाम हे आप मन के? खोरबाहरी। हाँ, अउ का बूता करथच? ये दे दुकान में बइठव गा। हाँ। हाँ। अउ लइका मन के झन हे? लइका मन दू झन हे, एक झन नोनी, एक झन बाबू। बाबू के दू झन बेटा, एक झन बेटी। हाँ। बेटी के दू झन बेटा, एक झन बेटी। हाँ। जमोतरी के। हाँ। हाँ, ये दे नातनीन मन आहे। हाँ। नतनीन मन आहे के दे? हाँ, ओकर तीन झन हे, बड़े बाबू के नोनी के। हाँ। हाँ। सब यहाँ गा। खेत हर जा, ओमन आबो कहिने, तेल नइ आवत हे। ये घर ह बड़े अम्मा के घर आय संगवारी हो, आप मन देख सकत हव कोंटा म कतका सुग्घर चौरा ह बने हे। आजा, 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 आजा। का नाम हे नोनी तोर? काव्या। काव्या नाम हे? हाँ। अउ तोहर गाँव कौन गाँव हे? गुर्रा। गुर्रा? त ममा घर आए हे अभी? ममा घर ह कतका सुग्घर दिखत हे, बढ़िया लिपाए बर हे, एक नंबर के चुकचुक ले। अउ ए तीर म एक कोंटा बढ़िया छेना के खरही हे अउ सूखा सूखा लकड़ी ह दिखत हे। गर्मी के मौसम म बरसात आए के पहिली गांव गंवई म लकड़ी छेना के जुगाड़ ल पहिली करे ल परथे। छेना के खरही आय, कतका कन छेना ह कुढ़ाए हे। अउ चूल्हा के रांधे भात साग ह अब्बड़ मिठाथे। लकड़ी घलो कुढ़ाए हे, आप मन देख सकत हव संगवारी, बढ़िया चिरव चिरव लकड़ी ठन ठन करत हे। अउ एही लकड़ी अउ छेना म गांव म भात साग रांधे जाथे। संगवारी हो, आप मन देख सकत हव, बहुत कन छेना के ढेर ए मेर कुढ़ाए हे। एही ढेर ल खरही के नाम से जाने जाथे गांव म। छेना के ढेर ल खरही कहे जाथे। घर के कोंटा म कतका सुग्घर बढ़िया जतवा ह माढ़े हे। ए जतवा म जइसे दार दरे जाथे, अउ पिसान घलो पीसे जाथे चाउर के, गहूं के। एमा मेहनत भले लगथे, फेर एमा के आटा के रोटी ह बढ़िया मिठाथे। अउ जतवा के दरे दार घलो अब्बड़ मिठाथे। बड़े अम्मा ह जतवा ल घुमा के देखावत हे कि दार दरे के बेरा कइसे घुमाए जाथे जतवा ल। जांता कतेक पुराना हे बड़े अम्मा? बने दिन होगे गा। हाँ। हाँ, तेमा का का पीसथच? पिसान पीसथंव, दार दरथंव। हाँ। हाँ। हाँ, के पैसा म ले रहे एला? एला ले रहे हंव 250 म। अउ 250 म ले रहे? हाँ। अउ तो बेचावा तक नहीं का? हाँ। अउ बेचाही म कितने 1000 ले कम म आही नहीं। हाँ, हाँ। बड़े अम्मा ह अब्बड़ खुश नजर आवत हे, बढ़िया जतवा ल घुमा घुमा के देखावत हे। ए गांव म पक्का मकान के घर, मतलब छत वाला घर के संख्या कम हे, अउ जेन खपरा के घर, ओखर संख्या बहुत ज्यादा हे। ए गांव के जेन बस्ती, बस्ती के लंबाई लगभग 1 किलोमीटर के आसपास हे। एह गांव के बीच पारा हे, बीच पारा मतलब ए मेर चौक आय। अउ सुंदर रंगमंच घलो बने हे, रंगमंच के नीचे में सुंदर गणेश जी के स्थापना घलो करे गए हे। ए जगह ह गांव के बीच पारा, मतलब ए मेर ह चौक आय। लइका मन ह बढ़िया मेर खेलत रहिथे, नान नान लइका मन ह, चार झन सियान जवान घलो मेर बइठ के बढ़िया अपन टाइम पास करथे, बातचीत करथे, अउ अपन सुख दुख ल बढ़िया बइठ के मेर गोठियावत रहिथे। जइसे कि गाड़ी मोटर बनवाना हे, जइसे बाइक ल बनवाना हे, पंचर बनवाना हे, रिपेयरिंग करवाना हे, ते मेर ओखरो दुकान घलो हे। बढ़िया ठिन बड़का चौरा, चौरा म बढ़िया कपड़ा दुकान लगे हे। हफ्ता म एक दिन कपड़ा वाला घलो आथे ए मेर बेचे बर, अउ आनी बानी के सुंदर सुंदर कपड़ा बेचावत हे। आप मन देख सकत हव संगवारी, बढ़िया सुंदर सुंदर चड्डा दिखत हे, लोअर दिखत हे, अउ आनी बानी रंग रंग के कपड़ा हे। गणेश चतुर्थी के पर्व चलत हे, बढ़िया तीजा के तिहार चलत हे, त आनी बानी सुंदर सुंदर कपड़ा घलो बेचावत हे ए मेर। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। ए पारा म एक ठिन तरिया घलो, तरिया म बढ़िया ट्यूबवेल के पानी भरावत हे। आप मन देख सकत हव संगवारी हो, कतका सुंदर ट्यूबवेल के धारा चलत हे अउ तरिया म जा जा के पानी ह जमा होवत हे। संगवारी हो, अब चलथन श्रीवास भाई मेर। श्रीवास भाई मेर थोकन गोठिया बता लेथन, जइसे बड़े अम्मा से गोठिया बताएन तइसना श्रीवास भाई मेर घलो थोकन गोठ बात ला कर लेथन। करवा दे जल्दी जल्दी, हो जाता। कोकड़ा चिरक दे का जी? राम राम भैया। जय राम भैया। का नाम हे जी आप मन के? मोर नाम हे भाई राजू श्रीवास। हाँ। वही गाँव। त जइसे आप मन जेन काम करत ह, मतलब तेला घूम घूम के काम करत हस ना, गाँव गाँव? हाँ भैया, गाँव वाला मैं ह, दुकान नहीं मन करा। हाँ। हाँ। अउ सैलून भी खोलेच का? नहीं। त इसने घर घर जाथस कहिथे? हाँ, गाँव में दाढ़ी बनात हूँ मैं। हाँ। हाँ। त जइसे कर जेन भी मिलत होही राशि या पैसा, धान चावल, महीना में मिलथे कि साल में मिलथे? भैया, एक साल वाला मैं ह। एक साल वाला? हाँ, एक साल में मोल देथे। हाँ। हाँ। त कतेक कन घर में जात होबे लगभग एक ठा गाँव में? अब कतो का भैया, कोनो झन रहिथे, कोनो नहीं रहे। हाँ। है नहीं? हाँ, हाँ। अब ऐसे से मान के चल, हाँ। 40-50 के आस मान ले। हाँ। हवा है। हाँ। अब वो हिसाब से अब जतका भगवान ह दे हे, ओतका कन हम रखे हैं। हाँ। है ना भैया, भगवान जतका दिही, ओतके रखे हैं। हाँ। अब देख वो समय में का करते हैं। जइसे कि एक ही ठे गाँव हे कि कई ठन गाँव बनथे तुम्हर? मोर भैया, ये अमेरी हरे। हाँ। अउ ओडगांव भी जात हूँ मैं। अमेरी अउ ओडगांव दू गाँव। हाँ। हाँ। तब वहाँ ले, वहाँ भी दाढ़ी बनात हूँ इसने। हाँ। मोला वहाँ 7 साल हो गए। हाँ। अब यहाँ मोला 6 साल हो गए। 6 साल हो गए थे, हाँ। हाँ। अब वही काम करत हूँ भाई, अब कुछ तो नहीं मोर कर। हाँ, ठीक है। अब नाम वाली हम का करबो गा? हाँ, हाँ। है नहीं? हाँ। और करने तो हम लोग इच काम है। हाँ, हाँ। अबे जैसे अब 2 घंटा, 3 घंटा काम कर लेते हैं दिन भर अपन गाँव में घर। हाँ। है ना भैया? हाँ। ऐसे है। हाँ, हाँ। हाँ। राम राम बाबा। राम राम गा मालिक। आप मन के का नाम हे? बुधराम। हाँ, का काम बूता करथा? अरे गरुवा चराथा मालिक। हाँ। हाँ, गरुवा दूहथा। गरुवा चराथस? हाँ। अब गरुवा दूहथस? हाँ। त कतेकन गरुवा चरात होबे? अरे गरुवा तो अब गाँव भर ला चरावत हूँ। त जइसे गाँव भर के गरुवा ला चराथस, त महीना म पैसा देथे कि साल म धान पान देथे सब घर मालिक मन? साल भर में देथे भाई। एक साल में मतलब 12 महीना में धान देथे कहिथे? हाँ। हाँ, हाँ। गाय चराथस तेखर? हाँ, हाँ। हाँ, हाँ। और निषाद भाई मन पौवा देथे। हाँ, निषाद भाई पौवा देथे। हाँ, त सफेद के पौवा देथे, तन लाल के देथे? नहीं, सफेद के भाई। सफेद के पौवा देथे। 12 महीना में एक घा? 12 महीना में एक घा भाई, जे दिन सोही बांधे जाबे ते। मतलब सोही बांधे जाथे दीपावली के समय का? नहीं। त? एकादशी पुन्नी। एकादशी पुन्नी के समय देथे कहिथे। हाँ। त एक ठा मढ़ाथे भाई। त कतेकन पौवा हो जात होही त घर घर देत होही त निषाद भाई मन? एती पाय किसान जानत ते ना। हाँ, हाँ। अउ जेन नहीं जानत तेन थोरे दिही। हाँ, नहीं जानत तेन थोरे दिही। हाँ। त अभियो ले चराथस गरुवा, ए उमर में? चराते छौं। हाँ, हाँ। ए तालाब ह कतका सुग्घर दिखत हे, आप मन देख सकत ह संगवारी हो। तालाब के चारों मुड़ा बढ़िया बड़का बड़का पेड़ घलो हे, जइसे बर के पेड़, पीपर के पेड़। ये तो गांव के संस्कृति आय संगवारी, बढ़िया बड़े बड़े तालाब घलो रहिथे, तालाब के पार म बढ़िया बर पीपर के पेड़ घलो रहिथे, शिव मंदिर घलो रहिथे। गांव के संगवारी म शहर के संगवारी जादा स्वस्थ रहिथे, काहे कि सांस ले बर शुद्ध ऑक्सीजन घलो मिलथे, अउ गांव म चारों मुड़ा पेड़ पौधा के संख्या घलो बहुत जादा रहिथे। कतका सुग्घर मेर गली ह दिखत हे, बढ़िया सड़क हे, सामने बढ़िया सुंदर जैतखाम घलो हे, बढ़िया छानी घर घलो नजर आवत हे, अउ एमे संगवारी भाई बढ़िया बैठ के आपस म गोठ बात घलो करत हे। बने बने भैया। बने बने का। का नाम हे जी आप मन के? पुरुषोत्तम। हाँ, का काम बूता करथे? रोजी मजूरी करथन का। यही गाँवे म? हाँ। हाँ, त 12 महीना चल जाथे काम बूता? चल जाथे का, धीरे बांधे। अउ राशन कार्ड हे आप मन के नाम म, चावल मिलथे? हवय गा, महागरीबी वाला। महागरीबी वाला। त के किलो मिलथे? 70 किलो मिलथे का? 35 किलो। 35 किलो मिलथे ना? हाँ। वही हम गुजारा करथन। हाँ। अउ तोर गाँव म सब चीज के सुविधा हे इहाँ ला? मतलब बड़े सब चीज के सुविधा हे का? हाँ, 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 सब चीज के योजना चलत हे गाँव म। हाँ, हाँ। योजना चलाए सरपंच बढ़िया। हाँ। त फायदा मिलत हे कहिथे? फायदा मिलत हे। हाँ, हाँ। त ए तो रहिस संगवारी हो हमर बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के दगौरी स्टेशन तीर के अति सुंदर गांव। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।